ओंकाराचे आदी, निर्गुणाचे मधी. हा. भजन ते आधी कोण केले? कोण केले? बरोबर? हाव नी. आणि भजन ते आधी दोन माणसाने केले के लागो. हाव नी. काय? हाव नी. पण एवढी भजन केलं तर. हा. काय? ओंकाराचे आधी, निर्गुणाचे मधी. भजन ते आधी कोण केले? कोणाचे ते नाव कोण उच्चारिले, कोणाचे ऐकिले साधे माझे. निर्गुण सगुण छाये नाही त्यासी, नको पाहुयासी आकारासी. दास म्हणे ओळखून पाहे, नाही तर निकान थोबाडीम खावे. हानूच काय? हानूच भजन हो. देवीचंद महाराज. हा. भजने पॉइंट सांभाळ. हा. काय कोमा? हा. ओंकाराचे आधी रे, निर्गुणाचे मधी. भजन ते आधी कोण केले? हा. कोणाचे ते नाव कोण उच्चारिले, कोणाचे ऐकिले साधे माझे. निर्गुण निर्गुण छाये नाही त्यासी, नको पाहुयासी आकारासी. दास म्हणे ओळखून पाहे, नाही तर एवढी पुरावा छ मामा काही केलं छ. हा. ओंकाराचे आधी, निर्गुणाचे मधी, भजन ते आधी कोण केले? महाराज के, दी मनक्या किदेच के लागो. हाव नी. दी मनक्या? किदेच. किदेच. हाव नी. पण एवढी पुरावा छ, ओंकाराचे आधी, निर्गुणाचे मधी, भजन ते आधी कोण केले? हा. कोणाचे ते नाव कोण उच्चारिले? कोण ते ऐकले सांग मज. आणि सगुण निर्गुण ठावच नाही त्यासी. नको पाहुयासी आकार. आकारच नको पाहू लागून भोकण्या कसं दी मनक्या भजन केले. हाव नी. सामळे सुमळे भजन बोलवा. बोलवा. तमार ओरडा ठालो न घरे मेलू तो मन भरो वेंगणे हो. मेलेचीस तू. हा. हाव नी. काटाळे वेंगण भरले ना मेलेचो. हाव नी. संक्रांती दन होय. हा, संक्रांती दन काही वकच. हाव नी. फळी बीजा, लाडू, सेप, अंगूर, केळा असो वकच. वकच. ये वेंगणेर ओरडा भर मेले वेंगणेर. हा, दकान. घे म्हणजे बैंगन, बैंगन घे बैंगन, भोकण्या. हा. तीन महाराज मुकाबलान बला मेले छे. काही बोल रहा होता. आणि एक महाराज केलो नारळ सेला कुण दिनेच कला. कुण दिनेच? नारळ सेला कुण दिनेच? कुण दिनेच कला. मनेतीच मत खपकाव करो. हाव नी. परमांच्या भजने. ओंकाराचे आधी, निर्गुणाचे मधी. भजन ते आधी कोण केले? कोण उच्चारिले, कोणाचे ऐकले साधे माझे. सगुण निर्गुण छाये नाही त्यासी, नको पाहुयासी आकारासी. दास म्हणे ओळखून पाहे, नाही तर जगतासी जावे. महाराज को दी मनक्या भजन किदेच के लागो. हा नी. पण दी मनक्या कुण किदेच केणू लागिये. हा. आणि म तो केलो छू. हा. एवढी पुरावा केलो छू, साधू संतेर पुरावा छ. हा. ओंकाराचे आधी, निर्गुणाचे मधी, भजन ते आधी सगुणाने केले. केले. पण कोणाचे नाव कोण उच्चारिले? आणि कोण? ते नाम लिदे. हा. भजन केर किदे भा? हा नी, आणि नाम केर लिदे? ओंकाराचे आधी. निर्गुणांचे मधी. आणि एवढी पुरावा छ, शेरे अंगारी ओम. ओम. जेरे बाद सोम, जेरे बाद तमाम. तमाम. काही? हाव नी. आणि महाराज को ओंकारांचे आधी. ओमच छेनी. हा. जेर पर. पर. आणि निर्गुण छेनी. हा, वर, वर. जेर वर. हाव नी. पच वेतो कुण भा? हाव नी. कोईतरी वियेनी सारो. आणि दी महाराज भजन किदेच, दी मनक्या भजन किदेच के लागो. हाव नी. मग मार मनेती कोनी करा, पुरावा छ. हा. ओमेर आंग तो काही छेनी. हा, हा. आणि महाराज को ओंकारांचे आधी. आधी. निर्गुणांचे मधी. मधी. भजन ते आधी. कोण? दोन माणसाने केले. केले. हा. एवढं मनक्या ठाव छेनी. हा, हा. पछ भजन कुण किदो? हा. केरो भजन किदे? हाव नी। भजन कोण किदे, कोण सांभळो? सांभळो। हाव नी, चाय नी। कारण हम केरी तरी दुकान पाडले तानी केरी तरी माल वोलराम घालले। हा, जमा कोनी। हा, हा, मग जमे तू नी। हा, हा, कसे जमे? मग कशेन जमे ती? हा, हा। हैं? हाव नी। मन मालम छेनी। हा। एका सद्गुरूचा बोला मी पुजतो तुला। एका सद्गुरूचा मुला मी पुजतो तुला। एका सद्गुरूचा मुला मी पुजतो तुला। हा। एका सद्गुरूचा मुला मी पुजतो तुला। ए वा, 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 वा। पिंपळाने बांधिला किती पायऱ्या त्या पिंपळाला। पिंपळाने बांधिला किती पायऱ्या त्या पिंपळाला। पिंपळाने बांधिला किती पायऱ्या त्या पिंपळाला। झोपे आकाशी रे किती फांदे त्या पिंपळाची। वा, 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 वा। हा। पिंपळ झोपे आकाशी रे किती फांदे त्या पिंपळाची। पिंपळ झोपे आकाशी रे किती फांदे त्या पिंपळाची। पिंपळ झोपे आकाशी रे किती फांदे त्या पिंपळाची। सद्गुरूचा मुला मी पुजतो तुला। एका सद्गुरूचा मुला मी पुजतो तुला। लोक भजन बोलेन बलायच। हाव नी। कोनी काई? वा, वा। पण भजन कसो करीचे? हाव नी। भजन कसो करीचे? कसो करीचे? वा, वा। हा, निकाल हम काहीतरी ताल करते हैं इंडिया। हा, काय करू? तू मराठी मत बोल ना। हा, ओके। हा। मराठी बोलेर बात कोनी? हाव नी। मग भजनेर प्रमाण छे, भजनेर साधू संतेर प्रमाण छे। हाव नी। हा। वा। मन हसणी आरी ओवडी। हा। नारळ शेला कोण दिनोच कला? कोण दिनोच कला? हा। नारळ शेला कोण दिनोच कोण केदू फतू महाराज तो ना। हा। तू तो केयची, म एक बारी भजन सांभळतो रो सेवा भाया रुईगडे पण दिनो कला हो। हा। येन छोड दा, आजे ती छोड द तू। हा। येन भूल जो आजे ती। कहा भूल जो? नारळ शेला तो आजे ती कोनी। हा। ई कई काळे ती छ। अच्छा, अच्छा। पण शेरांगारी कुण दिनोच तो के जाऊं छु रात भर। हा। हा, ध्यानेम लेले, ध्यानेम। ले ले। ध्यानेम लेले, ध्यानेम। ले ले। मार प्रश्न पॉइंट छ मामा। हा। देवीचंद महाराज पॉइंट मारो कोनी। हा। उको दोन माणसांनी भजन केले। हा नी। दोन माणसांनी केले, पण ती म्हणजे कुण किदेच। हा। निवडतो तो छ। हा नी। सगुण निर्गुण ठावेच नाही त्यासी कच। हा। आणि नको पाहू आकारात। हा। सगुणी मालम छेनी, निर्गुणी मालम छेनी, आकारे मध्ये केरे चोन। हा नी। आणि तू कोची दी मनक्या भजन किदेच। किदेच। रात भर दी मनक्या कुण शिकेदे। हा। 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 पब्लिकेन बी पट्टी छे, आणि मन बी पट्टी छे। हाव नी। हा, तोच अकाउंट में जमा करू छु म। हा। पब्लिकेन पट्टी तो कोई कोई वेजाय, पण तोन पट्टी छे। हा, हा। निकाल झिरो अकाउंट में करणार करू छु म। वा। हा। हाव नी। संतेर वाक्य छे नी बापू। हा। आकारे मध्ये केवन। झिरो अकाउंट ज्यादा चाल रे हा। कोई पूछरे कोनी, लाख घाल दिने वन। मारे मध्ये आप कोण नाके रे गोडी। हा, कोण पूछरो छो ने? हा। कोई पूछरे कोनी। वा। करे भजन कसो भजन? का? ए, यारी पेट मारे, बेटी मांगा पे मारे, जनाई तू तो रे मारे। ए, यारी पेट मारे, बेटी मांगा पे मारे, जनाई तू तो रे मारे। भेनू तू दिखावा कोनी सा, हजारे बेसलो बोला। हा? तर भजन काय को? हा। यारी पेटे माझे, बेटी मंडपे मारो। जमाई सुधो बाला रे मारा। माको निके वास मार माने अभी। मामा पुराण पोथी। कुणे सबेसी यो, कुणे सो गराई। जमाई सुधो बाला रे मारा। यारी पेटे माझे, बेटी मंडपे मारे, जमाई सुधो बाला रे मारा। वात मार मनेर छेनी, वात तर्कज्ञान छेनी, वात शास्त्रेर छेनी, वात मारो भजन महाभारते मायरो छ। वा। देखा येर यारी कुणो छ, हा। बेटी कुणो छ, अन जमाई कुणो छ। रात भर धुंडन देणू लागी। हा नी। निकाल इंदेर 150 रुपया जांग्या बतारे से छोडून दी। हा, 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 हा। हा, लुंगी विकलेन जाणू मार मुने हांगी। हा, काय? हा, बरोबर छे नी। बरोबर केरो छे नी। ते काय को ना? हा। बेटी वायार माई मांडवाम हुबी छ छोरी वाया करे सारू। हाव नी। अन जे छोराती वाया कुण केरती, उ छोरा पालनेम छ, पालनेम। ताना छु। ताना छोरा छे। हाव नी। उ झोळीम सुतो छे। हा। अन छोरी 18 सालेर जान जवान छे। अच्छा। अन वो छोराती वाया कुण केरी छे। हाव नी। हा। हाव नी। वा तर्कज्ञान कोनी। हा। अन कतेर को बात कोनी। हा, हा। फतू महाराज केरो तो हवाल। हा। काई केरो तो? काय? वो एक दृष्टांत कोनी। कॅरी बॅगेम कलाको संडास करना कोन, पंखा बांध दिने। गर्र परत ना, चुन्नो मारे पडो। फतू महाराज, आव जमानो भाड़ा लगावे, माझी मार खा जाई घर। अतरा अनाड़ीच काई आपण? कुठे? संडास रूम तो संडास रूम मुंडो देखरेच लोक, मुंडो अतरा चिकणो कर मेलेच। हाव नी। असे डोकरा डोकरा सारू खुर्ची बेटो जून बेटरे अनु। हा। जसो बेटो वसो। काई तारण्या लोक अनाड़ीच काई, कॅरी बॅगेम बांधे। हा। अरे केरे छो काई तम? हाव नी। बकरे छो काई तम? हा। समाजेन काई बोध कररे छो? हाव नी। हा, जो कोण कसं गोबर, गोबर। ओय, फॅनेलाल भांदो ये काय बिचारे। अरे लोक ढाबाम खारे छन, घरेम हांगरे छ, घरेम। देवे रूमे कन वय। अतरा लोक हुशार वेगो छ। हा। अतरा जमानो हुशार वेगो छ। हा। काई कॅरी बॅग। मग तो कमाल वाट। आव जमानो भला रे, माझी बारका साडी घर मागो। आव जमानो भला रे, माझी बारका साडी घर मागो। हमारे अनाड़ी। बोल, बोल। अब बेटीती जादा बगाड़े छ बोडी। हो। आ बोडीन बेटा केरे। हा। तमार काळेम रे, तमार काळेम बगर लताळे। हा। बोडीन त्रास पाडेवा। पाडेवा। तू पारो कोनी वीस? हा, हा। पारो भी हमारा तांडेर छोरी छो ना। हा, काय? मन मालम छे। हा। कु केरो छु म? हा। बोडी म्हणजे रत्नेर खाण। हा। बोडी ये घरेर सजायवा। सजायवा। बोडी खानदान बढायवा। बढायवा। आणि पेना डोकरा डोकरा। तू बी मसळा आहे 20 टांगे। हा। बोडी पालती। हा, काय म्हणजे कुणसो भाई छी? चव्हाण मामा, काय मजार केरो छी। कहा? हा। किंमत किदे कोनी, किंमत पेनार काळ नाही बोडीन। हा। हा, ई मार सासू बी एकदम काय घटीर हातच ओकडून मारली। हा, काय? बोडीन। बोड। बोडीन मन मारे नी। आबेर कोनी, पेनार केस आज खारे कोनी, बोडीन मारे गरज छेनी। हा। काय कहा मारे गरज छेनी केदु मा। हा। असे डोकरा डोकरा येते ताणो जांग मसळा आहे बोडी पालती, येते ताणो। हा। बरोबर छ काई? छे। छेनी। आते ताणो मसळा आहे। दबाय। आणि दबाय ना? हा। घोरा वताणो बोडीन ढेर बेटा के कोनी। के कोनी। हा, नाम काय? शिवराम धनसिंग चव्हाण, स्वर्गीय हमारे याडीरो बेटा, वर्षांती 51 रुपया भेट दिनो भेन, उ दिनो ये घातेती सेवालाल दे, शेषते हाकेती, वर कमाई मा येते, अमराच्या सिद्ध क्रिया, ओन सुखी रे बरे भगवान। भगवान। तर काई को मा? हा। जमानो आता अनाड़ी छेनी, कॅरी बॅगेर मा संडास करेवाळो कोनी, आज लोक काई को आयना मुंडो देखत अतरा चिकणे बाथरूम बना मेलेच। हा। हा, वो वाते केर गरज छेनी, प्रगती चलो गो। समाज प्रगती पर चलो गो। कारण आपण मुलांना भजन काई छ? याडी पेटे। हा, याडी पेटे, बेटी मना। मामा, अशोक परशुराम चव्हाण हे वाळकी। हाव, स्वर्गीय हमारे याडीरो दुसरो नंबर बेटा, ये हमारे मान्य संती सुद्धा हमारे भजने बद्दल 51 रुपया भेट मिळाली, भेटीबद्दल धन्यवाद। व्याज सवाई लगा देरो छूं। विमल सुभाष राठोड, रेवाळो रेवा नाईक तांडा, मोर। हा, विमल कोनी? विमल सुभाष राठोड, रेवा नाईक तांडा, स्वर्गीय हमारी याडीरी मोट बेटी, वो हमारे भेने सामती हमारे भजने बदल 101 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काई को? हा। वडा वडा रे, वायान दारो दाफन हुआ छेनी। वा, वा। बनावडा रे, वेतरू कुणा सोई हेनी। हा, हा। अन वाया करे सोई घर आयो कोनी। हा नी। रात भरे माई वने धुने लावनी। रात भरे माई वने धुने लावनी। नसाबी बेटे नसाबी। न्याय मळो कोनी। पण न्याय मळो कोनी। हा। नसाबी बेटे। हा, न्याय मळो कोनी। न्याय मळो कोनी। भक्कम नसाबी बेटे, हेट मुंडी ना। आणि हेट मुंडी नाक मेले। हा। हा, रात भरे माय न्याय देणो लागच। लागच। हा नी। ओर सारू भजन रच, भजन काही टाइमपास सारू रेनी। हा, हा। भजनने माईती तमेन हमेन काही कळी छ। हा नी। भजने माईती तमेन हमारो समाज प्रबोधन वेई छ। हा। समाजन हमन काहीतरी वाते, हा, पटी छ। हा नी। हा, ओ कतरा दन गोबरेर वोला लेन फरू करो तो तम। हा, गोबरेर वोला माते पलदेन फरते हिंडरे छे। हा। हा, वकेच काही गोबर? हा रे। वकेन। हा नी। अन मग वकेच दुनी। हा, हा। का तर मारकन माल ओरिजिनल छेनी, तर गोबर कशेन वके देऊ? हा, वके नी। भारतीबाई प्रकाश चव्हाण। भारतीबाई प्रकाश चव्हाण, स्वर्गीय याडीर बोडी, उंदूर सामती 51 रुपया भेट मळो भेन, सेवा भाया सुखी रखा रतनोना। वा, वा, वा। भेन सुखी रे भगवान। तर काही के? हा। नसाबी बेटे पण न्याय मळो कोनी। कोनी। कारण तमेन हमेन रात भरे माई न्याय मळी छ। हा। उजी दुसरो कडवा को। काय? काय? हा। ए, रात दाना तो बरसात वेरो छ। ए, खाई उगाई ना पूरा दारो छ। हा, पूरा दारो पण किस पाणी पुररोच पाणी। हा। खायान पुल्लारो नाही। हा, पण हा, पण किचड छेनी। किचडेर पत्तो छेनी। छेनी। हा। हा। पण बना किचडेरो पाणी कुणसो वियेर। कुणसो वियेर, कुणसो? वियेर। कारण हमेन उ देखेर गरज छ, उ देखेर। गरज। बरोबर छ? हाव। कारण भजन को? काय? समाजेर माई तमेन हमेन एक ननक्यासो भजन कुचु हा। हा। ध्यानेम रखाडा। हा। आणि ई वाते जतन करन रखाडेली छ। हा। हम बोकस वाते भक्कम बोल दिनी। काई हमारी वाते, हा, कामी आई कोनी। हा। केला भजन को, समारो सारू जी भला भारी तोता। छोरी हमार भीत कत बिगड़ी कोण के दुमा। हा। हमार अंधारो कत छ कोण के दुमा। हा। हम छोरीन दोष देरे छा। हा, हा। मामा छोरीन दोष देरे। हा। हम छोरान दोष देरे। दोष छोरी कन भी छेनी, छोरा कन भी छेनी। दोष फक्त तमार हमार कन छ, याडी बापे कन। काही दोष करे छे भजनेर माध्यमेती। का भजन को, हा। समाज सारू जी छोरी ड्रायव्हर कुण मामा? याडी आणि बाप। याडी आणि बाप। हा। छोरी के नाकी? हा। मन हा पोलगा चाय, हा। ल बेटा पसंती कर। हा। पण हम केतोई छेई। हा। ये हमार धर्मेम पिरेर छेई बेटा। हा। समाज बुरो ढाको फरो जकोण छ। हा नी। समाज केनी मुंडो दकावो कोनती जकोण छ। हा नी। आंगळी आंगळी समाज दकावो कोनती जकोण छ। हा। पण हम बिगाड नाकरे। हा नी। कारण ई बिगाडेर छेनी। वा। कारण भजने माध्यमाती तमेन हमेन सामळ, हा। आपण आपणी करावे श्रवण, हा। आपण छाती हात मेलन आपण विचार करा, सासी कुण बिगाडरोच बा। हा। पण हम कत बिगाडे ते कोण केदूच मा। हा। ए याडी न बाप दोई सोबत आवे रे। तारी छोरीन पुचारे। हो। दकाने जान छोरीन पुचरे छे। हा। छोरीन पुचरे बेटा कुणसो लेची। कुणसो लेची। सेटिंग वेरोच काय सेटिंग। सेटिंग। अरे कारणीभूत आपण छा, याडी न बाप छा। हा, बापू उंदेनच काय केची, तूच कसो सेटिंग जमा मेलो छी। अरे तो मर्दानगी पेरावच काय है? दस्ती देखो, धोती देखो, सेटिंग देखो महाराज। हा, सेटिंग जमानो लागे छे। हाव काय? समाज लागे आदिनो मोती वाळो। समाज लागे मोती वाळो। आदिनो मोती वाळो। समाज लागे मोती वाळो। या हबालेर पोकळे जांग्यावाळेन अधिकार छ काय भजन बोलेर? हुर! ये पोकळे जांग्यावाळेन अधिकार छे। हा। भजन बोलेर अधिकार धोतीवाळेन। हाव नी। हा। काय, काय, हा, काय करायची तांडरी ना? अरे भंगारेर माल वेगो नी। कुण लचाबो ना? आधे के सकरेर भाव, सकर भी देनी। टप्पर के भारो भाव। हा, टप्पर के भारो भाव। 400 रुपया खुर्ची, 3 पाव किलो सकर। हा, काई केरो छू मा? हा। भजन बोलेर अधिकार धोतीवाळेन। हा। होमेम बेसेर अधिकार धोतीवाळेन। हा। ब्राह्मण विधी बोलरो तो वरद, हा, तल्ली नाकेर अधिकार धोतीवाळेन। हा। कळसेन हात लगार अधिकार धोतीवाळेन। हा, नी रे। मर्यामा मंदिरेन, हा, मूर्तीन हात लगार अधिकार धोतीवाळेन। धोतीवाळेन। हा। जकोण काई चोळा हालाते फररे। केवढी जारे छो रे? कार्यक्रम। कत? हा। वाळकी। वाळकी। जाधव साहेब बोलायचे। हा। हे, काई पोतड्या भरन लाय, हा, इंदर कन काई कॅरी बॅग भरन लाव को काई जाधव साहेब। भोक न्याव कते को। हा? हा। कारण काई का? हा। समाजे मायरो थोडा अंधारो छ हमारो। ये आता इशारा काफी, अरे ज्यादा काई केर गरज छेनी। छेनी। लोक चांदा कन पूछगे, आता काई पठाण केर गरज छेनी रा। छेनी। हा। कारण बेटा तमार वाळो एक भजन पूछू। हा, काय? तमेन दाढी पोसेर काई गरज छे? तू काय शेरवाळेर भजन लावेलोस का? अरे हानू छेनी। हा, काय? ये छोरार मुंडो देख कतरा चिकणो चढसे। हा, हा, काम। मुंडो। हा। हैं? आणि वदा मेलोच, भकत वदा आवजो। हैं? खरे कहा केरो छू मा? हा? हा, हा। कहा केरो छू मा? हा। रीस मत करो रे नौजवान, दाढी पोसती केरे मुसलमान, भाव तेरी जरा रखाड़ो ध्यान। ई धर्म छेनी आपणो रे धरती धोरे रे रोला। ई धर्म छेनी आपणो रे धरती धोरे रे रोला। रामराव चव्हाण, बोरलाल गुडा। हा, हो। हा? हा, तेलंगणा वाळेनच केरो छू। कारण वो सामती 101 रुपया दिनो बोलाना, सेवा भाया सुखी रखावे तार कुटी परिवार रे। वा, वा, वा। कारण भजन काई को? हा। बेटा, अतरा ध्यानेम रखालो। हा। म केरो छू? हा। काई? हा। हा। काई को? रीस मत करो रे, ए रीस मत करो रे नौजवान। दाढी पोसेर धर्म आपणो छेनी, ध्यानेम रखालो। हा। तम कोचो शिवाजी महाराज पोसोनी महाराज, कोचो नी। हा। शिवाजी महाराज अफजल खानेर आतरे काढन गळेम घालेन फरो। फरो। शिवाजी महाराज हिंदुस्थानेर शान रकाडो। हा। शिवाजी महाराज बरोबरी तम हम कर सकानी। हा, हा। हा, रीस करेर छेनी, भजन केरोच मारो हो। हा। हा, रीस मत करो रे नवो जवान। हा। अन दाढी पोसेती केरेच मुसलमान। भारतेर तमा पर शान। हा नी। दाढी पोसेर तो टिको लगाव। लगाव। लगा पोसेर कर। छेनी। आत्राचे मुंडे लटा वदावच काई महाराज। हा नी। देखू दे हमार बापराव नायक। अबई, अबई गाल चमकरे सुवा। हा नी। अन तमारे दाढी देख तो रिचेप कमी दिसारे छे, तमारे दाढी ज्यादा दिसारे छे। रीस करेर छेनी, भजन सांभळो। हा। काई कोरे? मुसलमान धोकेस माथेती। मुसलमान धोकेस माथेती, आपण धोका हाथेती। देखो उंदुरी एकमती। जनाई बसारे काई वो घरेम ले जान, रीस मत करो रे। मिल गए अपने में केरे छो, मिल गए अपने में। हा। केरे छे। हा। काई? आपण बालबच्चा पेटेम तयार वेगो तो तपास लेरे छा। हा। छोरा छे, छोरी छे। हा। पण वो तपासे नी, तपासे नी। कतराई वेळ कचो। लार दन वायर, लार चार दन वेरो, काई वो? सीमा हेदरेरो। हा नी। वायरलेस हुएतो नी? हा। सीमा हेदरेरो। हेतो, हेतो। हा। हा। वायरलेस हुएतो। हा। हो, आपण इंडियार छोरा कलागो। हा, सचिन। सचिन। हा। मत रमो रे जवान पबजी, वो भी पाकिस्तानी फसगी, वो इंडिया मा आतानी घुसगी, कदी देती प्यारा वेगी, असो कसो लड़ाई प्यारा, वो यार तेरा चमकारा, सरी कोनी किनी विचारा रे, इंडिया मा आतानी निगारा। विचार किती कोनी चार छपके आपण। हा, हा। पण इंडियाम चार घर तयार करना की। हा। तयारी चालरी, तयारी अब। हा। एक दन, हा, काळ भारतेर घेरो घालेवाळो छ। हा। एक दन लारेर काळ आयवाळो छ। छ, छ। कारण हुशारी रेर गरज छ। छ। हा। हा? खाली 35 वर्ष रेगेच का 35 साल? आपणे हवा। कारण तमेन हमेन आजीत बी तयारी करेर गरज छ। गरज पडी, गरज पडी। पण आपण सुरजनर भजन काय रे? हा, म को याडी पेटेम छ। हा रे। अन बेटी मांडवाम छ। छ। अन वाया करावो छोरा झोळी हिचरो छ। झोळी हिचरो छ। वा। वात मार मनेर छेनी, वात पुराणेर छ। हा। कारण हमेन सारी रात धुंडन लेर छ, धुंडन। लेर। धुंडन लेर छ, धुंडन लेरो। आजो, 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 आजो,